तमन्ना बेटा। हाँ बाबू। एक कप चाय की बना दे। चाय इब्बे पियोगे के? हाँ जी, हाँ कर रहा था, तन्ने बेरा इस टाइम पी लूँ मैं। मैं मखा माँ आ जाती, जद्दे बना देती एक साथ, फिर उनकी न्यारी बनानी पड़ेगी, थारी न्यारी। चल कोई बात कोनी, कित जा तू? किते ना, मैं तो बर्तनां ने बाहर धर के आऊं। ठीक सै। एक काम कर, तू अपनी माँ तै कह दे, वा ही बना देगी, दोनों गैल बैठ के पी लेंगे, तू अपना काम कर ले। मन्ने बेरा तो कोनी बाबू, माँ सै कित? ये घेर के जा री होगी, और तो कित जाती। ठीक सै, कह दूंगी, बाकी था तो मन्ने भी काम ही। ठीक सै बेटा। हाय, मन्ने सुनी तेरी मौसस मरगी। कित तै सुन लियो बाबू ये फालतू की अफवाह? मरी कोन्या, बीमार हो रही है वा। अच्छा, कोई ना, बुढ़ापे में इसा ए दिमाग हो जा बेटा। मैंने सोचा बूढ़ी तो हो रही सै, सुनी तो मैं मारी की थी, मखा मरगी होगी। उल्टी उल्टी ना सोचा करो, कोई सूधी भी सोच लिया करो। आ गई? हाँ, आ गई। चाह ना बना के लाई? के बात, दिमाग कित जा रहा है आपका? प्लाट में तै कित तै चाह बना के ल्याऊंगी, मैं तो प्लाट में तै आई हूँ। अच्छा, मैं तो मखा कदे बहू ने कही होगी तेरे तै चाह बनाने की, मैं तो बाट देखूं था। मेरे ते किसे ने कुछ ना कही, मैं तो घेर में तै आई हूँ। चल कोई ना, ये बना के प्या दिए, एक कप अपने खातर भी बना लिए, दोनों बैठ के पी लेंगे। आप आपकी बनाऊँ हूँ, मेरा कोन्या जी करता। क्यां तै, चाह के सहारे 2 मिनट बैठ जावांगे, बतला लेंगे। बैठण की फुर्सत किसने है, 100 काम पड़े हैं घर के। फिर ये दो दो बहू रही, ये अपने आप ना संभाल लेंगी? इब क्यां ती कोली बड़े राख्या रै तू? बहुआं आला बहू भी करे हैं, पर मेरा आला तो मन्ने ही करना पड़ेगा। फिर मैं कड़े जाऊं, नू बता। ताश मैं खेलता ना, होक्का मैं पीता ना। फिर मैं कद कहूँ आप किते चले जाओ, आप आराम तै रेस्ट करो। रेस्ट लिख रख्या है जिंदगी में, मोबाइल में बड़े रहो बस। अपने दिल की किसे तै कह नहीं पाता, ना किसे की सुन पाता। ये उलाहने देने लाग रहे हो के ताने मारो? मैं कौन सूं ताने देने आला? अर इस घर में मेरी सुने भी कौन है? कोई कोन्या सुनता। एक ये दीवार सै, इनमें माथा मार ल्यूं सूं। ये तो बेचारी किमे कहती कोन्या। माणसां का तोड़ा हो रहा सै मेरे धोरे तै। कोई बैठ के बतला के राजी ए कोन्या। मन्ने सुन ली ना आपकी, इब और किसे ने उलाहना मत दियो, मैं और खुट्टे के बांध के बैठा दी। मैं क्यां ती उलाहना देऊं था? एक दिन वो राम जी आओगा अर मन्ने गैल ले जाएगा। या दिल की बात दिल में धरी रह जाएगी। आपने तो सारी हाण ये ओली बात करनी, के सुणां आपकी? ठीक सै, तो ना ए सुननी तो कर ले काम। चाय बना के ल्याऊं हूँ मैं। आंगली ना चुभो, ढंग से दाब दो। एक तो तेरा सर दाबो, ऊपर तै तेरे नखरे सुणो, बता। नखरे क्यां के कर दिए? आज तो थारे ती सिर दाबण की कही है, ना कदे कहूँ हूँ। यार एक बात बता, सारा दिन तो मैं काम करूँ, रात ने फिर तू कोनी पड़न दे। कदे तेरी एड्डी भिड़के जा है, कदे तेरा सर भिड़के जा है। तेरी तो सेवा करे जाओ महारानी की। क्यां की सेवा करवा ली? थम एक काम करो, पहले आराम ए कर लियो, सर तो बाद में दाब लियो। असल बात तो या है, मैं सबका कर द्यूँ हूँ, पर मेरा करणिया कोई कोनी। थारे तै उम्मीद थी एक, वा भी छोड़ दी मन्ने तो। देख के स्याणी लुगाई है रे, सर भी दबवा लिया है, अर इब आँख भी दिखावे है। हाँ, थमने तो 3-4 घंटे दाब दिए, 5 मिनट भी ना होई सर दाबते ने, इसे में उलाहने दे दिए। ले और दाब दे। और दाब द्यूँ। एक तो वो है। ढंग से दाब दो। और किसी ने तो इस घर में कह नहीं सकती। दाबण लाग रहा री बे, और कुकर दाबूं सर? मेरी तो कोई सुणनिया ए कोन्या। ऊपर ते गो बाबू है, उसने नू लागे मेरी ना सुणती या, मैं बोले जाऊं हूँ, किस किस की सुणूं? एक तो बाबू है, उसने नू लागे जा, या मेरी ना सुणती। अरे उस बाबू का तो बहम होया रहे है, किते काम सर जागा ना, गेल तो जरूर भी आवाज मारेगा। नू कोन देखा भाई का काम बिगड़ जाएगा। बेरा नी के बड़बड़ाए जा है। कौन सुणे भी उसकी 24 घंटे बैठ के ना। स्याणा, उसके खातर तो एक आदमी लेणा पड़ेगा रपियां में, जो सारा दिन उसकी बकवास सुणे जावे बैठा बैठा। हाँ, यो और खर्चा बढ़वा दे एक। बाबू का तो ऐसा काम हो रहा है, तासां आले धोरे भी कोन जाओ, के बात सै, गुमसुम बैठा रहे है। के आराम दिख रहा है ना तो बुड्ढे किम्मे ना आराम दिख रहा। हुक्का पी के आया करे, किते बैठा आया करे अड़ोस पड़ोस में, लेकिन उन्हें तो समाटे कोनी क्या है। थारा बाप तो नू सोचे है, कोई मेरे धोरे बैठणिया हो, जिससे मैं चुगली कर सकूं औरां की। पर नू ना बेरा, इतना टाइम किसने है जो उसकी बकवास सुनेगा। मैं तो नू कहूँ, ले आओ एक आदमी, जदे पूरे पाटेंगे उसके। और खर्चे चाल जाएंगे वो थोड़े से के, ले आओ आदमी, नू क्यों उनका हो ना, तासां आला धोरे चल्या जाया कर। हाँ, मैं ये कहूंगी, तासां में भी चला जाया कर, आदमी में बैठा कर, मैं हूं ना इस घर का छोरा तो, तम के हो? अरे काम संभालू, घर ने संभालू मैं, तड़के रोटी खुआए टोर दिया कर, नू कह जा बाबू, बैठा सात घड़ी की थोड़े चौक में। मेरे कहे तो थम ना जाते, बाबू तो कित्ते जाओगा। तेरी तो मानता ए कोनी मैं, है। मानना है तो सिरे ना दाबर। ऐसा जुल्म ना करे लुगाई, सारे काम करवा ले मीठी मीठी बोल के, और फिर तेरे ताने सुनो। 70 बात सुना ली ने, जद सिर बोचा है, ना कदे हाथ नहीं लावे। कदे भी कोन दाबता, सारी हाण दबवा ले है। तो हारी बीमारी में दाब भी दियो तो के बात होगी? थार पे है और किस पास रखूंगी? माँ है और जीजी है, उन ते तो कहूँ कोनी कि मेरा सर बोच दो, पैर बोच दो, बीमार सूं मैं। तो बहुत बीमार रहे है, किमे न किमे होया रहे तेरे। जब ती थारा बाबू इस घर में है ना, सारा दिन बोल बोल के सर में दर्द कर दे हैं। झाड़ू काढ़ती होंगी, ए बेटी, बर्तन धोती होंगी, ए बेटी, रोटी बनाती होंगी, ए बेटी। बेटी तो आगे भी तो किमे कह ले, फूफा मेरे। फिर के कहना, इब कड़ा छोड़ के आऊंगा बाबू ने। प्रदीप, चल भाई यार, दो चार दिन घूम आवां किते। आड़े घर में ड्यूटी पर जा जाके परेशान हो लिए जमा। तेरी छुट्टी कै दिन की है? 3 दिन की है भाई मेरे तो। ठीक है, तो मन्ने तो किसे साला का आगे हाजरी मारने की जरूरत कोनी। अपना तो खुद का बिजनेस है, तीन टिंगर काम करने लाग रहे हैं, सामान स्टॉक में पड़ा ही है, इतनी जरूरत भी कोनी। फिर बैठावां प्रोग्राम। अपनी तरफ तो डन सै, एक बात कहूँ के, या माँ भी ना सारा दिन कुरण कुरण करी जाए। इस माँ का और बाबू का नंबर लाग्या ही रहे भाई, कोई सा न कोई सा का। क्या करे कुरण कुरण माँ? के भाई, नू कह है, किते तीर्थ धाम पे घुमा के कोनी ल्यान्दे, ना तो खुद जाओ गैल, ना मन्ने जाण देंदे। मन्ने तो नू सुनी है, अपणा गाम में तै बस जागी परसों, और काकी ताई जाओ हैं, गेल्यां चली जाएगी माँ भी। ओहो, यो काम तो सही कहे प्रदीप है। इसके भी दिमाग में टेंशन नहीं रहे है, हांड्या हुई बेचारी, बोझ सा हल्का हो जाएगा। अरे नू है, मैं कई बार नू डर ज्यूं हूँ, जो गरीबियां तथ तथ ज्यादा दुखण लाग जाए ना, भीड़ भड़ाका एबल हो जाए। एक आधी नू हो ना भाई, जवान सी औरत सै वा तो भाई भीड़ भाड़ की धक सी उठ जा, बुढ़ा का तो रहा है, किते न किते भीड़ की चपेट में आगी ना, बिन माँ के हो जावांगे। भाई, सारा देश जा है, माँ ताई और इसते बड्डी हैं, कित्ते कोनी भीड़ की चपेट में आवे, भेज भेज दे। और आप भी टेंशन फ्री हो जावांगे, घर की चिंता ना रहेगी, ना इनका गेल तो लड़ेगी बहू गैल। 5000 भी पड़े हैं के? पीसे की टेंशन ना माने तू, चालण वाला प्रोग्राम फिट कर अपना। मेरे धोरे प्रोग्राम का खर्चा तो पूरा है, माँ कह थी नू बोली 10 एक हजार रुपये लागेंगे। माँ ने दे देंगे, माँ की टेंशन ना माने तू। ठीक सै तो दे देगा ना, तो जा आओगी, घर ना 24 घंटे खड़े रखा है। फलानी नू जा आई, वा इतने दिन की सैर करके आई है, उसकी औलाद इतनी काम में लिकड़ी, माँ ने नू बूझी जाए, माँ फलानी जगह चाल लेगी, तेरे खातर या चीज ल्यावां। हमने तो हमें ढंग से मुंह तै बात भी कोनी करो। माँ, माँ सर पर बैठ जा तू 24 घंटे, हैं? ओड़ा दुकान वाली फ्रंट गद्दी बैठ जा करे, कुण नाटा तने? लेकिन नू हाँ थोड़ा देख बिजनेस संभालांगे ना, तो अपना देख टाइम तो देना पड़ेगा। अरे ठीक सै, माँ आली तो मिटगी चिंता। अरे एक काम कर ले ना प्रदीप, दो चार तेरे यार दोस्तां धोरे फोन कर ले, दो चार धोरे मैं कर ल्यूँ हूँ। 5-10 मिलूंगा भाई, पाछे मजा ही नहीं आ रहा है, ना किसी दबण की जरूरत है। या बात भी ठीक है। अरे वो दीपू ना कई दिन का गैल पड़ रहा है, ले चालो बाहर हांड फिर आवां, कड़ै धन दौलत का पाछे पड़ रहे हो। उसे के धोरे फोन करूँ मैं, आ जा भाई। कर ले फोन, और अभी नहीं बुला लूंगा मैं, और उन्हें भी ले चलां कालू ने गरेवाड़ा ने। यार वो तो है ना, खा के आराम करणी आदमी है, नू तो कहवा कोनी। अक ये भाई मन्ने ओड़े लेके गए थे, इतना सारा लाया, इतना सब किमे खाण पीण ने मिल्या, जी से आएगे भाई, उसमें भी किमे सीळी आत्मा हो जाए। यो तो मेरा सुसरा नू कहता कुछ नहीं मजा आया। अरे सै तो पेट लाओ नुए, फिर के करां भाई, अपना चाल पड़ेगा। चलो ठीक है, तो मैं सीटू धोरे फोन करूँ हूँ, गाड़ी का प्रबंध तो करना पड़ेगा। नू के तमे लंगवाड़े सारे रेल में पड़ के जाओगे। गाड़ी आप ले आऊंगा मैं स्कॉर्पियो, एक महीना उड़ जावांगे। बस तो फिर होगी टेंशन खत्म, बैग पैक कर ले। चल, बैग बैग कोनी, सुरमई बनवावांगे आधी किलो घी का, आजा। और किमे काम तो कोनी होगा? कोनी, सारा कर के आ रही हूँ। कित करया है? मन्नै नू कही थी बैग पैक कर दी मेरा। कब कही थी, भूल गए? घणी स्याणी ना बणै, तेरी माँ का फोन कटै तो तन्नै मेरी सुणन नै मिलै। हाँ तो क्यां तै बैग पैक करना है, नू तो बताओ। 10-11 दिन बाहर घूम फिर के आवांगे। मैं भी चालूं? 10-11 लंगवाड़े लंगवाड़े हैं गाड़ी में, के करेगी तू? हाँ तो कोन्या जाणा। क्यां तै कोन्या जाणा? क्यों? घूमणा फिरणा परिवार के साथ होया करै। अरे वो भी तो 10-12 दिन। अरे तू तो ईब आई होगी 2-2.5 साल तै है, बचपन उन्हें गेल बीत्या, परिवार वो भी है। हाँ तो 1-2 दिन का होया करै घूमणा फिरणा, 1-2 दिन जाणा हो तो ठीक सै, 10-15 दिन खातर तो मैं ही चालूंगी। 1-2 दिन के बुआ कै जाके आणा है, अक एक दिन जाण का लाग जे, एक दिन आण का। तो फिर मैं के करूंगी आड़ै? तू आड़ै घर नै रो, रोट खा, लाल मिर्च कूट, उसमें लसण पीस अर माँ बाप नै खुआ। अच्छा पागल आदमी है, इतनी छोटी सी बात नै छो में बताण की के जरूरत है? तू दिखत की पतली सै, तेरी बुद्धि तो घणी मोटी सै। इतना गुस्सा तै नहीं बोलूं, भेजे में को बात जा है? जा है ना, बोल के देख प्यार तै, कदे बोले भी है? नुए खाण नै भाजै है। प्यार के पांच चार पेडे बोऊंगा, फिर बंडेगा यो प्यार। आड़ै चलाके तू ऐसी सारा दिन बैठी रह कि मैं काम धंधा कर ले, बुढ़ापा कोन्या पकड़ै, उस तै पहलां मरेगी, ये हाड जुड़ेंगे तेरे। कै खातर लगवा रखी है? कहाँ खातर? पड़ोसियां खातर। अरे होया करै सवेरे घंटा 2 घंटे चला दी, सारा दिन यो छात आला पंखा। हाँ तो दोपहर सै। पर दोपहर सै तो इतनी चलाओगी गेल तू। हाँ। अर गेल पंखा चालै। कड़ै चाल रहा, देख एक बार। यो चालण लाग रहा है। मन्नै फद्दू बणावै के, इतना तो दिखै है मन्नै। देख ऊपर नै, बंद सै, देख लिया। मन्नै के बेरा, बाळे तो ऊपर तै आण लाग रही है। एक बता, फद्दू कौन है? फद्दू कौन है? बता ना। तन्नै मेरा दिमाग घुमा रख्या है। नहीं तो ये मेरे तो थी मजाक की बात। ईब सुण ले सच में ही, साथ चालूंगी, कोनी जाण दूं एकला नै। अर आप ही दोनों चालांगे, पड़ण दे औरां नै, यार दोस्तां नै, बाद में चले जाइए। मैं नाट्या था माँ बाबू नै, मत ना मेरा रिश्ता करो उरै। मन्नै नू कही थी माँ, 80-90 हजार रुपये को मोल ले आवांगे, ठीक ठाक काम करे तो ठीक सै, नहीं तो साल 2 साल में 40-45 की गड्डी गए थे। साल 2 साल में करके घर नै साफ, अर अलमारी पलमारी लेकर जांदी रहंदी। कित्ते कोन्या जांदी, तू पक्का खुट्टा गाड़ री बुआ, कित्ते भी कोन्या हालण देंदी अब मन्नै। क्यों जाऊंगी, घर परिवार सै मेरे, फेरे लेकर आ रही हूँ। तो फिर परिवार नै छोड़ना रहता ना, परिवार नै उंजर के ले जा हमें। अरे एकले नै भी जिंदगी जी लेण दे मन्नै। तो एकला ही रहवै सारा दिन बाहर है। हाँ। सात घड़ी घर नै आवै है। वाईफाई कनेक्ट करके अपणा फोन में वहाँ कैमरे जोड़ रही है, और देखा सै घर नै बैठी बैठी, अक साला के के बेचण लाग रहा है। क्यों, गुलाम हूँ मैं तेरा? हाँ तो फिर वे तो चोरी खातर लगवा रखे हैं, थारे ऊपर थोड़ी लगवाए हैं। सुरजू की वो सामान लेके जाया करदे अपनी दुकान पर तै, उसका बंद हो गया खाता। किसका बंद हो गया? भाभी का। कौन भाभी? अरे नू है वो बेवड़ा है हमारा भाई तो। भाई बेवड़ा कोनी, तेरे दिमाग में खोट सै। मैं इसा मारूंगा थोड़े। अबे तेरे दर्द क्यों होया कैमरे लगवाए तो बता? अरे तू आने पूछी जागी फालतू की, या क्या खातर है, या कौन सै, नू है, देख उसका भी। और भी लुगाइयां हैं दुकान में, मैं तो कोनी पूछी, उसके क्यों पूछूंगी फिर? गलत बताई। चक्कर चल रहे हैं तेरा। किसका गलत चक्कर चालण दे? उसकी बहू गेल्या। मैं चली जाऊंगी उनका घरां। अरे मेरी माँ छड़ तम तार कहूंगी, पहले बता दी, भी बता दी। शुक्र का, सिर पादर। अरे देख, बावली बात तो बालक सै। चक्कर चल रहा है कि नहीं? कोनी चल रहा। देख, मेरी माँ कहाण की है रे, 50-55 साल की हो रही है, उसका एक छोरी बेचारी नै मसां सी ले दे के वा ब्याही थी है। वो भी कोनी संभलण ला रहा म्हारला भाईचारा तो। बुद्धि भ्रष्ट होगी ना तो कित्ते भी हो जाएगी, चाहे वा 20 साल की और चाहे 50 की हो। अच्छा, तन्नै मैं इतना गिरोड़ा लगा लिया? कई बार बात तो इसी करे है। अच्छा, नुआ जोड़ जोड़ के ही वाट बड़ा ढूंढ बना लिया के? तन्नै बनाया है? मैं सोची बाबू नै बनाया है। बनाया तो बाबू नै है, कमावां तो हमें भी होगे, जिद्दे 2-2 रुपये जुड़े होंगे। तमन्ना, तेरे बाबू देख्या तमने? ना, तम देख्या? के बात होगी? तड़क्यां का बेरा ना कित जा रहा है, ना रोटी खा रहा। फिर इसमें इतनी टेंशन लेने की क्या जरूरत है? कोई बात ना, आ जाएगा, बैठा होगा तासां पे। अर माँ, बाबू किते जा, म्हारे तै बता के तो जाता नहीं। हाँ। ए न्यू बिना बताई तो कदे ना जाया करे, आज तो बेरा नहीं कित लिकड़ गया। रहण दे ना माँ, स्यात घड़ी बाबू धोरे बैठे भी है तू, सारा दिन मंदिर में घंटी बजाए जा। ए मंदिर आली बात इसमें बीच में कित तै आगी? आज तो तड़क्या का रोटी भी ना खा रहा, चिंता आली बात तो है ही। माँ, नू तो है नी के बाबू के टुक तोड़ तोड़ के मुंह में घालेंगे। हमने तो रोटी बना दी थी, खा लेवै अपने आप। अर के टेम पर है अगर घर ने, आ घाल के दे दे उसने टूक, म्हारे हाथ तै तो खावै कोनी। थारी भी तो कोई जिम्मेवारी होगी। जिम्मेवारी सै, वा हमने निभा दी, बणा कर रसोई में धर राखी थी। वे थारे ती तो कुछ कहणा ए फिजूल है, सारी बातां के जवाब हैं थारे धोरै तो। फिर मत कह्या कर तो, टाल कर दे, जरूरी है कहणा? मतलब घर का माणस तड़क्या दिखता नी, तमने थोड़ी भी चिंता कोनी। रोज का काम है, आज नया बण्या हो जब तो सोचां भी, आ जाएगा। रोज तो रोटी खा के जाया करे, आज बिना खाई जा रहा है। ले, इसका नाम का भूखा मरदा होगा, नू कोनी बेरा, बैठ बैठ के होटलां में आड़े खावै सै चाट पकोड़े। तमन्ना, के मैं घणी नी बोलण लागी? तो माँ, चुप हो जाओ। इसमें जीजी की के गलती है? बाबू कहा करता रोज, तो हम घाल के दे दिया करते। आज ना कही तो हम क्यूकर देवें? हमने पूछ ली थी एक बारी। तम तो बस फॉर्मेलिटी पूरी करो हो। तो बाबू के चालते कहीं धक्का तो मुंह में टूक दे दें के? अर मेरे तो नू समझ में कोनी आ रही, आज तन्ने चिंता क्यूकर हो रही है? ठीक सै बेबे, आ जाएगा ले वो तो। मैं एक बात और कहूँ थी, मैं जांगी हरिद्वार, वो सत्संग आली सारी जांगी, तो उनकी गेल जांगी। ईब चिंता कोनी होवेगी, ठा के चुंडा ने चली जावेगी, जब बाबू का ध्यान कुण रखेगा? आए तम क्यां खातर हो? अब गेले बाबू ने भी ले जा, वो भी घूम आवैगा बेचारा। लुगाइयां में मर्द माणस के करेगा बेबे? तू जा, तू घूम कै आ, बाबू की तो देखी जागी। तो मेरी तो उमर या तीर्थ करण की है, तम संभालो घरवासा। भतेरा कर दिया थारा, दोनों जाम दिए, पाल दिए, पोस दिए, अर थारे ती संभलवा दिए, ये बसाओ अपणा। तो बसाण तो लाग रे, बसण तो कोनी देंदी। मन्ने के कर दिया? ए माँ, तन्ने जाणा है ना, तू जा, माथा ना खावे। ठीक सै, जांगी मैं, तम कर ल्यो काम। और के डटा है, शाम नू कह देंगे, रहण दे। अर मन्ने तो नू लागे है, माँ ने बाबू की टेंशन नी, जाण की टेंशन थी कि एक बारी कह दूं, अपणा फर्ज पूरा करूं, हाँ। फिर करूं अपणी तीर्थ बात यात्रा। कहण का बहाना चाहिए था, वा गई कह। बाबू का तो ऊँ ए नाम लगावे है, मैं तो नू सोचूं, आज क्यूकर इतनी मेर आगी। हाँ, ठीक कहवै, मेरे दिमाग में भी नुए चाल रही थी। कोई ना जा, ये पांच सात गोसे और रह रहे हैं, इनने और लगा दे, फिर चालांगा घर ने। ठीक। इसने तो चारा चर लिया, पाणी और प्या दी। इब कोई सा बोलैगा? थोड़ी हाण मेरे धोरै बैठ जाया करो, बतला लिया करो। मैं जीऊँ सूं, इब मरया कोन्या, पर थारे धोरै टैम कोन्या। हाँ, मैं किमे काम करण की सोच ल्यां या किते बाहर जाण की सोच ल्यां, बाबू तन्ने पक्का खूंटा गाडणा ही गाडणा। तू तो नू कह, मेरी पहलां सुणो, के सुणावैगा तू? पर गेल तै आवाज क्यों लगाया करे बाबू तू? घरां हो जिब जमा कोनी चुसकै। आड़ै धट्टे पे तन्ने आवाज लगाई। आदत खराब हो रही है। तमने तो बेरा नुए कोना के बाबू सै कोना ही घर में। यो रुक्का मारण ते भी गया, कम तै कम बूझ तो लिया करो, बाबू के हाल सै, किमे चाहिए, किमे खाओगा? बाबू ठीक ठाक दिखण लग रहा है मन्ने तो। किमे बीमार सीमार हो ना, फिर तो बालक कुछ दे भी राह लागे। तम समझते कोना बेटा, के कहने की कोशिश कर रहा हूँ मैं। ऐब मेरे में कोना, दारू मैं पीता कोना ना, मेरे भी बहुत घणे दोस्त होते। अरे घर नै रहूँ सूं, घर नै टाइम पास क्यूकर करूँ, तमने बेरा कोना मेरे। इब जवानां गेल्यां तो यारी थारी पावै कोनी, बूढ़े ठेरे जो चौधरियां बैठे रहे हैं, उनकी गेल्यां तो बोलचाल है बाबू थारी। जाओ भी तो कोनी उन धोरै, शायद घड़ी ले हांड आऊँ, ताश खेल आऊँ, हुक्का पी आऊँ। किते बोल्या बतलाया करे माणस घणा ए बढ़िया रहे। कदे कोई सा ने पकड़ ले, हाँ, ये रे, कदे कोई सा ने पकड़ ले, हाँ, ये कोई बात थोड़ी है बाबू, बता। इस घर नै ना छोड़ दियो, किमे बाहर भीतर हांड फिर लिया करो, जो थारे आणी दीवानी है उन्हें बैठा करो, जिद्दे थोड़ा जो मतलब मन में जो बोदरेशन चल रही है ना, या लिकड़ेगी। अरे जब घर के ना सुनते, बाहर क्यां तै के उम्मीद करूं मैं? बाबू, तन्ने म्हारी बेइज्जती करनी हो ना, तो तू बाहर क्यां के धोरै जाके चुगली पीट भी आ और अगले सुन भी लेंगे। लेकिन नू बताओ, थारे तै के गुटर गू बतलावां मैं? आड़ै बैठे रहेंगे 24 घंटे थारे धोरै, काम नहीं संभालना। पर मेरे तो एक बात समझ में नहीं आ रही, बालक इसने ब्याह दिए, पोता पोती आला हो रहा, सुथरे काम धंधे लाग रहे, हाँ, तेरा बड़ा के बनी रहे, के अफारा बण्या रहा बाबू तेरा, म्हारे तो समझ तै बाहर है तेरा। मेरा अफारा मेरे दुखां का सै। अच्छा, कोनी जाणदे भाई? बाबू, नू बता तेरे दुख के के हैं? ताने मारै, सही में सुणना चाहो सै? ल्यो भाई। बता दे इब। निप्पू नै बुला ल्यूं के? ढोल बजा देगा उरै। अरे घणे दुख सैं मेरे। तो किमे हो भी गए, यो ड्रामा कर रहा बुड्ढा, चाल अपणा बैग ठा। इसके बरगे हो जावांगे जिसके धोरै बैठे रहेंगे तो घणी। अरे, ये बाबू की बात ड्रामे लागे तमने? एक जोटा हो गया, दुख सैं, दुख सैं, दुख सैं। अगली बात तो बता दो। जिस दिन मेरी उम्र में आ जाएगा ना बेटा, और जब तेरे गैल ए होगा, जब बेरा पाट जाएगी। माँ, हमें ये नौटंकी कोनी करां म्हारी औलाद के गेल्यां, जो तम कर रहे हो, तो हमें तो आदर में आएगे। ठीक सै, बढ़िया औलाद पाएगी। जड़े दारू पीणी अर बेवड़े हो जांदे ना, खत्म कर देंदे सारा ढूंढ नै, पेठी करे जांदे, कोई दुख कोन पावै थारै। वो तो कोनी बताई जावे, आ माँ इतना लखे पाइए। हाँ। के दुख सै तने। फिर बता दिए। ठीक सै, फिर वो रामायण पूरी पढ़ लेंगे वहाँ पे। बूझ जाते तो तने बताई कोनी। राम राम ताऊ। प्रतीक। ठीक सो के? हाँ, ठीक ठाक। के कही रहा? ठीक सो के? कान तरस गए थे बेटा, या बात सुणन नै। कोई नू बूझे, तू ठीक सै? अरे ताऊ, मन्ने पहली बता देंदे, मैं तो रोज आके पूछ लेंदा, ठीक सो के? उसमें वो कड़ा मजा है बेटा, जो इब आया सै। कोई बात ना ताऊ, भाई यार कित जा रहे हैं? वे तो सारे घूमण जा रहे सैं, तेरी ताई भी गेल जा रही है। सारे? घर में कोई कोनी? अरे यार, मैं रह्या अर मेरा एकलापन। अच्छा ताऊ, फिर रोटी राटी? रोटी बना लूं बेटा, एक टाइम तो हूँ भी खाऊं सूं, काची पाकी जिसी बनाए सै, बना के खा लूं सूं। ताऊ क्यों खामखा दुखी होया करे, मन्ने बता दिया कर, मैं ल्या दूंगा। रहने दे बेटा, बुढ़ापा चीज इसी हो है, बोझ बन जाए लोगां के ऊपर। दो दिन खवा देगा, तीसरे दिन तू भी नू कह देगा, "ताऊ, टाइम कोनी इब रोटी राटी खवाने का।" ताऊ, यो तेरा वहम है, जो मेरे माँ बाप ने संस्कार दे राखे हैं ना, मैं उनके खिलाफ कोन जा सकता। तेरी ये बात सुन के मन्ने यकीन तो होता कोना बेटा। तेरी ये बात सुन के मन्ने यकीन तो होता कोना बेटा, अक आज के दिन भी कोई इतने संस्कार आला छोरा भी हो सके। देवे तो सब सै, पर कोई इन्ने ग्रहण ना करता। अपनी या सोच हमेशा बना के राखिए, खुश रहेगा जिंदगी में हमेशा। ताऊ ये बात तो ठीक सै कि माड़े माड़े बोलो हो, के बात सै? दो चार दिन तक तबीयत सी खराब हो रही सै बेटा। अच्छा, बुखार तो कोनी? यो मरज बाहर का कोना बेटा, भीतरले का सै। तू बालक सै, इब तेरे समझ में ना आवे। चलो फिर ताऊ, रोटी खाइयो घर कानी। ना, दलिया बना रखा है थोड़ा सा, वो ही खा लूंगा। दलिया तै के ताऊ पेट भरेगा? पेट तो रोटियां तै ही भरेगा। जै तेरी भाभी अर जहर बना के भी दे दे ना, मेरा पेट तो उस तै ही भर जाएगा। दलिए की तो बात तो के सै। न्यू क्यूकर बोलो ताऊ? कुछ ना बेटा, ये दिल में इतना दर्द हो रहा सै, किसी आगे ना तो कुछ कह सकता, ना बता सकता। ताऊ, एक बार घर का फोन आ गया, जाऊँ मैं। ठीक सै बेटा, कर ले काम, खुश रह। आज मिल गई फुर्सत सबने। अक बीमार हो गया, ला बूझ ल्यां, ठीक सै कि ना है। ऊँ ना बैठो तम कदे। तो बाबू, आप तो ठीक थे, फिर एकदम के होया? चार पांच दिन खातर ही तो गए थे हम घूमने। बेटा, इस दुनिया में सब में बड़ी बीमारी बेरा के है? एकलापन। और वो महसूस हो रहा है मन्ने, कई दिन तै देखण लाग रहा हूँ। कदे कोई मेरे धोरै बैठता ना, बतलाता ना, ना मेरे मन की बूझता। दिन पे दिन या चोट मन्ने भीतर तै खाण लाग रही सै। अरे, तम छोटे छोटे थे, थारी हर बात का ख्याल रखा करता। बाबू, आज मन्ने किताब ल्या दे। बाबू, आज हमने यो खवा दे। थारे सारे शौक पूरे करे मन्ने हमेशा। अर तम एक बै भी न्यू बूझो अक बाबू तमने के चाहिए? तो बाबू न्यू बताओ, इबे दुकान पर टाइम नहीं देवांगे ना तो उसका ताला जड़या जाएगा, फिर नुकसान पर नुकसान है। अर रोटियां की भी पूछा ही करते। बालक काम नहीं करेंगे तो खाने में कितना होगा? बुढ़ापे में बेरा क्यां की भूख होया करे, रोटियां की भूख ना होती, दो मीठे बोलां की भूख होया करे। अक उस धोरै बैठ जा। अर बेटा, काम तो मन्ने भी जिंदगी भर करे सै, पर थारे खातर टाइम काढ्या करता ना, तम भी काढ दिया करो टाइम कदे। मान्या बाबू, म्हारे तै गलती होगी। हमने हमेशा आपका खाण पीण का ध्यान रख्या, लत्ता जुत्ती का ध्यान रख्या, लेकिन आपने जो प्यार प्रेम की जरूरत थी ना, वो नहीं दे पाए हम। इस बात तै हम बहुत शर्मिंदा बाबू, इब और शर्मिंदा ना करा हमने। अरे शर्मिंदा ना करता बेटा, अर ना तमने गलत बताता, पर थोड़ा बहुत टाइम तो काढ्या करो रे। एक 5 मिनट तड़के बैठ जाओ, 5 मिनट सांझ ने बैठ जाओ। अर बुढ़ापे में ना लोग लुगाई का सहारा होया करे, एक दूसरे ने अपने मन की बात बताया करे। पर तेरे धोरे भी टाइम कोन्या, तू भी अपने घर परिवार में इसी उलझ रही सै, घर आले की याद ना आंती। के करूं, बाहर भीतर के कई काम हो जाए हैं। किम्मे काम कोनी होंदा माँ, सारा दिन मंदिर में बैठी रहे है, तीर्थ यात्रा, आज उड़ै जाऊं हूँ, आज उड़ै जाऊं हूँ। कदे सोची अक बाबू गेल्या चली जाऊं किते। घर तै बड्डा कोई तीर्थ थोड़ी होया करे। बाबू, आगे ध्यान रखांगे, अर म्हारी या गलती होगी, आपका अकेलापन नहीं समझ पाए हम। बाबू, बड्डा जरूर हूँ, लेकिन बड्डा आले कदे फर्ज कोनी निभाए। बस लोभ रह्या अक दो पीसे कट्ठे कर ल्यां, आज 1000 कमाए, तड़के 2000, रिश्ते चाहे भाड़ में जाओ, लेकिन आगे नहीं होगा बाबू इसी। सुबेरे सुबेरे अपना बाबू तै बैठ के दो बात करया करूँगा। हाँ बाबू, ठीक कह हैं ये, गलती तो सारया तै ही हो रही है, अर सारे ही माफी मांगां हाँ, आगा तै ध्यान रखांगे। स्याणा, बालकां ने के कहूँ, गलती तो मेरी है। जब मैं ही ना समझ सकी आपने, तो ये कित तै समझेंगे? मन्ने ही टाइम ना दिया आप तई, पर इब गलती मानू हूँ। ठीक सै बेटा, इब बस संभाल लोगे तो को दिन बैठे रह जांगा, ना तो फिर राम जी धोरै जाके बतड़ मारने पड़ेंगे मन्ने। बाबू, घणी तावळ लाग रही के? इसी सी बात ना करियो दोबारा। ठीक सै, कोन्या करूँ। राम राम जी सारया ने। स्टोरी थामी ने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। स्टोरी में दिखाया गया है अकेलापन। कोई आदमी ने थम घर में 10 आदमी रहंदी आणी भी अकेला छोड़ दोगे, साइड कर दोगे, कोई पूछना नहीं के खाणा है, के पीणा है, के पहरना है, तेरे खातर कुछ ल्याणा है के कोई बीमारी है के कोई दवाई ल्याणी है के, ऐ है। अगर कुछ कोनी पूछोगे ना तो सच में तकलीफ होवे है। वो नू अपना ही घर में नू महसूस करण लाग जाए कि तेरा कोई कोनी, तू अड़ै एकला है, सिर्फ तू पैदा होया है इनने बड़ा करण खातर और इनने कमा के खुआण खातर, बाकी तेरी कोई वैल्यू कोन्या। इसा फील करया है बाबू ने और सच में इसा होया है। हमने अपना आप तै मतलब था, इन तै कोई मतलब ही ना था। तो थारे घर में थम नू करण लाग रहे हो तो भाई मत करियो, बहुत ही गलत है। अकेलापन तो नू समझ लो खा जाए आदमी ने, किम्मे कोनी छोड़े। बाकी थमने स्टोरी किसी लागी वो कमेंट करके बता दियो, चैनल ने सब्सक्राइब कर लियो। इसी के साथ जय हरियाणा, जय भारत, जय श्री श्याम।